श्रीगणेशाय नमः। श्रीगणेशस्तुतिः। नमस्ते गणनाथाय सर्वविघ्नविदारिणे भक्तानां दुष्टरूपेभ्यो विघ्नदात्रे नमो नमः। ब्रह्मणां पतये तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायिने अमेयमायया युक्ताय नमो ढुण्डये नमः। वक्रतुण्डाय वक्राणां नाशकार परात्मने लम्बोदराय सर्वेषां जठरस्थाय ते नमः। चिन्तामणिस्वरूपाय पञ्चचित्तप्रधारिणे हेरम्बाय परेशानां दीनानां बीजरूपिणे योगेशाय सदा शान्तिदात्रे शान्तिमयाय च शान्तिनां शान्तिरूपाय गणेशाय नमो नमः। ज्येष्ठराजाय ज्येष्ठानां पूज्याय विकटाय ते ज्येष्ठेभ्यः पददात्रे वै मात्रे पित्रे नमो नमः। अनादये च सर्वेषां आदिरूपाय विघ्नानां विघ्नरूपाय सर्वसत्तात्मने नमः। स्वानन्दवासिने तुभ्यं संयोगायोगमूर्तये सर्वपूज्याय भक्तेभ्यो भक्तिदात्रे नमो नमः। महोदराय भीमाय पापिनां दण्डधारिणे स्वधर्मनिरतेभ्यस्तु सुखदाय नमो नमः।